Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Studypoint. आज जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं रेगुलर एंड इरेगुलर वर्ब्स. रेगुलर एंड इरेगुलर वर्ब्स के समझण लाइ पहिरें असांखे इहा ख़बर हुजणु खपे त वर्ब्स जूं फॉर्म केतिरी थींदियूं आहिनि. वर्ब्स जूं 4 फॉर्म्स थींदियूं आहिनि. फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म ऐं फोर्थ फॉर्म जंहिंखे असीं इंक फॉर्म बि चवंदा आहियूं. त हाणे कुझु अहिड़ा वर्ब्स हूंदा आहिनि जंहिं जे लास्ट में फर्स्ट फॉर्म जेको वर्ड हूंदो आहे उन जी लास्ट में असीं छा ईडी ऐड कंदा आहियूं त असांजे उन वर्ब्स जी सेकंड ऐं थर्ड फॉर्म जेकी आहे उहा ठही वेंदी आहे. जीअं हाणे हिते लिखियल आहे एक्सेप्ट, एक्सेप्टेड, एक्सेप्टेड, एब्सटेन, एब्सटेंड, एब्सटेंड. हाणे ॾिसो ही जेके वर्ड्स लिखियल आहिनि हिन जे लास्ट में असां पहिरें जेको फर्स्ट फॉर्म वारो वर्ड आहे उन जे लास्ट में असां ईडी अगरि एड कयूं था त असांजी सेकंड फॉर्म ऐं थर्ड फॉर्म ऑफ वर्ब जेकी आहे उहा फॉर्म थी वञे. हाणे अहिड़ा वर्ब्स जन जे लास्ट में ईडी एड करण सां सेकंड फॉर्म थी वञे ऐं थर्ड फॉर्म ठही वञे उन्हनि जी असां अहिड़नि वर्ब्स खे छा चवंदा आहियूं रेगुलर वर्ब्स चवंदा आहियूं. हाणे जीअं एक्सेप्ट मिलियल आहे, एब्सटेन मिलियल आहे, बार, अक्यूज, अचीव, एक्ट, ही जा एग्जांपल्स आहिनि सॼे. एक्ट, अलो, अराइव, माइग्रेट, बेस. ठीकु आहे. त ही जेके ईडी वारा जेके लफ़्ज़ आहिनि न इहे सॼे असांजा छा थींदा वञी करे रेगुलर वर्ब्स में अची वेंदा. हाणे ही जेके लिस्ट ऑफ असांखे मिलियल आहे वर्ब्स जी हिननि में तव्हां हर उहो वर्ब्स जेको लास्ट में ईडी एड करण सां हुनजी सेकंड ऐं थर्ड फॉर्म ठही वञे त तव्हां चवंदा भई इहो असांजो छा आहे, इहो असांजो रेगुलर वर्ब आहे. ऐं ॿिया हूंदा आहिनि हिकिड़ा इरेगुलर वर्ब्स. हाणे इरेगुलर वर्ब्स कहिड़ा हूंदा आहिनि ही मथे लिस्ट मिलियल आहे. इरेगुलर वर्ब्स अहिड़ा वर्ब्स हूंदा आहिनि जिन में लास्ट में असां ईडी एड न कंदा आहियूं. ठीकु आहे. माना हुननि जी सेकंड ऐं थर्ड फॉर्म जेकी आहे उहा ईडी एड करण सां न ठहंदी आहे. जीअं राइट, रोट, रिटन. हाणे ॾिसो हिन में को माना असूल न आहे, ईडी एड नथो थिए. डू, डिड, डन. ॾिसो हाणे इरेगुलर आहे माना असांखे ख़बर न आहे त कहिड़ी स्ट्रक्चर तहत जेको आहे न कहिड़े रूल तहत हिननि जी सेकंड या थर्ड फॉर्म ठहे थी पई. गो, वेंट, गॉन, सी, सा, सीन. ठीकु आहे. त ही जेके आहिनि असांजा छा आहिनि इरेगुलर वर्ब्स आहिनि. हाणे पहिरें असीं ॾिसंदासीं लिस्ट रेगुलर एंड इरेगुलर जेके आहिनि मिक्स में मिलियल आहिनि. हाणे हिननि में ॾिसो पाण जेके वर्ब्स तव्हां नोट करे छॾियो ईडी लास्ट में जंहिंजे में अचे उहो छा थी वेंदा असांजा रेगुलर वर्ब्स थी वेंदा. हाणे जीअं एक्सेप्ट, एक्सेप्टेड, एक्सेप्टेड, एब्सटेन, एब्सटेंड, एब्सटेंड, एबॉर, एबॉर्ड, एबॉर्ड, अक्यूज, अक्यूज्ड, अक्यूज्ड, अचीव, अचीव्ड, अचीव्ड, एक्ट, एक्टेड, एक्टेड, अलो, अलोड, अलोड, अराइव, अराइव्ड, अराइव्ड. ही सॼे असांजा छा आहिनि इहे असांजा रेगुलर वर्ब्स थी विया. ठीकु आहे. उनखां पोइ असांजो हिन में को लिस्ट में अहिड़ो वर्ब जेको इरेगुलर हुजे हिन में असांजो हाणे हिन में ॾिसो तव्हां वियर मिलियल आहे. जीअं वियर, वोर, वॉन. हाणे ॾिसो हिन जे लास्ट में छा अचे थो ईडी असांजो अचे थो नथो अचे. ही छा थियो असांजो इरेगुलर वर्ब थियो. स्वीप ॾिसो स्वीप, स्विफ्ट, स्विफ्ट. लास्ट में ईडी नथो अचे सेकंड ऐं थर्ड फॉर्म में त माना ही असांजो छा थियो इरेगुलर वर्ब थियो. टीयर, टोर, टॉर्न. हाणे हिन में असांजो ॾिसो ईडी अचे थो लास्ट में सेकंड फॉर्म में या थर्ड फॉर्म में नथो अचे माना ही असांजो छा थियो रेगुलर वर्ब थियो. ठीकु आहे. त हिननि मां तव्हां पाण आइडेंटिफाई कंदा आहियो कहिड़ा असांजा रेगुलर वर्ब्स आहिनि ऐं कहिड़ा इरेगुलर वर्ब्स आहिनि. ऐं ही जेकी फॉर्म्स ऑफ वर्ब आहिनि इहे तव्हांखे यादि करणी पवंदियूं. ठीकु आहे. त कहिड़नि जेके कहिड़ा वर्ड्स आहिनि उन्हनि जी असांखे छा आहे माना रेगुलर वर्ब्स आहिनि, कहिड़ा जेके आहिनि इरेगुलर वर्ब्स आहिनि. इरेगुलर वर्ब्स तव्हांखे फॉर्म्स ऑफ वर्ब सभु यादि करणी पवंदियूं. बाक़ी जेके उनखां पोइ बचंदा वञे बाक़ी असांजे छा हूंदा रेगुलर वर्ब्स ईडी लास्ट में एड करण सां असांजी उन्हनि जी फॉर्म ऑफ वर्ब ठही वेंदी.